गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमो नमः। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ओ गणरायान वंदन करताणी चालू विषय सुरुवात करे। पेली तो विनंती रे। पेलो तो हाक मारू रे, तोन सेवा भाया। ओ सेवा भायारो कार्य आणि ओन हाक मारी, ओन हाक। देखो प्यारे सज्जनो, सेवा भायारो कसं कार्य छ। सेवा भाया एकदा कवी कार भजन के, सेवालालेर बोल घडिया, समाज बढिया, सेवालालेर बोल घडिया, समाज मारो बढिया। सेवालालेर बोल घडिया, समाज मारो आग बढिया, सेवा। हा, बोल घडिया, समाज मारो आग बढिया। हा, देखो सेवा भाया को, तो सारी बोल फेरेगे महाराज। करन कवी कार को, सेवा भायार बोल घडिया। काई के महाराज सेवा भाया? विक्रम महाराज, काई के सेवा भाया? रपिया कटोरो पाणी वगत आहे। वाटो काई? लोकून वाटो देखो, सेवा भाया काई मजाक करो सके। सवा सवा महिनारी झडी छ महाराज। आणि रपिया कटोरो पाणी वगत भाया को। पण आज महाराज 1 लिटर बिसलेरी कतरा लेरे जा? 20 रुपया। हा, 100 रुपया कटोरो पाणी छ। कारण आपणी पाणी येते कांचे आपण वरवा ध्यान कोनी दे, करन केचा। सेवालालेर बोल घडिया। काई भी। भेट रोहिदास चव्हाण, दुकानदार, रेवा किर्ला, एन सामती 50 रुपया बहुमान छ। याडी जगदंबा सेवाभायार आशीर्वाद आणि चालू करेन सुरुवात। कन केच, मायेन बेटा भारी बेटा, मायेन बेटा भारी बेटा। काई के महाराज, मायेन बेटा भारी वे जाय। वेगुन महाराज मायेन बेटा भारी। कोरोना काळेम कोई केरी कन कोनी गे। राजू महाराज के तो मोदरी पर जाव, पण वरे मत आव। बंदीच महाराज, गाव बंदी। आय को कोई कन कोनी आय, वर सारी गोल घडगे महाराज, घडी वात करिये। पलकेर वात मलके महाराज। टाइम लागे के मुंडो सगळ देखा जाय, आता कोनी। सेवाभायार बोल घडिया। वाह, वाह, वाह। महाराज की। कोई बातेन ध्यान करे गरज छ। हाजीर कार्यात महाराज, वेळेन बी खूप बंधन छ। हा। कमी वेळेन जास्त बोलायचं, कारण पहिले शब्द केत नाही आपण बापू एकच भजन बोलायचं थांबायचं। हा। कारण केच, योगानंद नाम घणो प्यारो छ। मेरो बापू भाव दे पारो छ। मारे बापूजी रो नाम घणो प्यारो छ। वाह, वाह। मारे बापूजी रो नाम घणो प्यारो छ, जेरो पक्को भाव जेन पारो छ। कौन कहता है भगवान आता नहीं? भगवान जरूर आवछ, परंतु प्रल्हाद दाखल बुलावणार महाराज। कन केच, बापूजी रो नाम घणो प्यारो छ। देखो महाराज, आपण होण्या कधी पुरा होता। हे वांदळी रो बापू पाना फोडरो, दुखी रोगी रो रोग दबारो। लिंबू आंगराती कई लोक बीमारी धास गे महाराज। आपण अनुभवती बोल रे जा। काई? एक ना महाराज अमेरिकान कोणी रामराव बापू हाते मेरो लिंबू लेगे महाराज। परीक्षण करे सारू। ई साधा लिंबू मन, वो लिंबू व्हिटॅमिन कतरा छ। कतरा तरी पटेती जास्त व्हिटॅमिन निकळे बापू हातेर लिंबू माई। का लिंबूती बिमारी कोनी धास महाराज। जरूर धास, जातात कोनी। दरी फळ उगवले पठार। निर्गुण बापू निरंकारी, अखंड छ बाल ब्रह्मचारी। करतानी सारी समाजेरो दाता बेठो छ। एक आपणे समाजे सारू छ बापू, हर एक समाजे कळवळा छ, फक्त व्यसनेती दूर होई जाव करन कसं। करतानी बापून घ्यायचं, एक तो मागणी तुला मागू। बापूजी, तो एकच मागणी मागाचा की तारो दासत्व बणाल, अतरा बोलतो, देवी सेवा बापूजी चरणी अर्पण करतानी, मार पुरता मारवाणी फिरू रंग छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय योगानंद बापू।